आदरणीय श्रोतागणों, सादर नमन। आप सभी रो इण चैनल माथे स्वागत और अभिनंदन है। मूं आपरे सामे म्हारी दूसरी स्वरचित कविता धरती री पुकार प्रस्तुत करूं, तो सुणो सा धरती री पुकार। मूं हाथ जोड़ पण अर्ज करूं यूं, सुण जाया तू पूत। अरे निज हाथों पैर कुल्हाड़ी मारे, बिन मौतों तू आज मरे। वन जंगल दरखत काट काट ने, क्यों धरती रो रूप हरे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। व काया कळपे हियो हालियो, मन म्हारो मुरझाय पड़े। सुण घाव कुल्हाड़ी काळज फाटे, क्यों मानव ना धीर धरे। मत मूरख बण तू चेत मानवी, रूखों पर सब जीव तिरे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। ए रूख राखसी लाज तुम्हारी, दिन दहाड़े या रात पड़े। ओ जीवन मरण इणी पर ऊभो, नित रोजाना काम सरे। वन जीवन रो आधार आज, तू राख रूख री लाज। अरे आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। ओ रूप सोवणो देख धरा रो, इंद्र घड़ी दोय बात करे, पण आज उघाड़ी देख धरा ने, इंद्र अणूतो कोप करे। मन मीत रा मोती बरसे नाही, जग माही अपकाळ पड़े। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। नैणों नीर भरी है छाती, नर म्हारो ओ चीर हरे। यों अकड़ हाथ में लियो कुल्हाड़ी, आज मानखो अजब करे। तू थोड़ो निर्भय चाल मानवी, आज धरा अरदास करे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। हरिये रूखों मिले बसेरो, जीव सैयों विश्राम करे। ए कोयल मोर पपैया बोले, फल फूलों लड़लूंब टिरे। पण आज उतारू हुओ मानवी, मन चायो कटबाड़ करे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। प्रत्येक पेड़ कळपे है कि कळपे केर नींबड़ा, नरवस खेजड़ियों खळगाट हुआ। ए बोरड़ियों तो बड़ा बड़ बाढ़े, कुमटिया कुरलाट करे। बड़ पीपळियों पळकों नहीं पड़ती, आकड़िया अरड़ाट करे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। अरे बावळिया नहीं बोले बिचारा, जाळों में जंजाळ पड़े। ए रोहिड़ा दिन रातों रोवे, अरणा यूं अरणाट करे। वा हिंगोटों ने हार मान ली, रूख कुल्हाड़ियों मौत मरे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। इण कंखाड़ी रे घणी कळपना, अरे जिया अरदास करे। आ मोराळी मुरझाय रे बैठी, बूढ़ खींपड़ो राड़ करे। अरे चुपके रोवे संदेड़ो, पण सरगुणों कुण बाड़ करे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। यों शीशम रा धड़ शीश कटीजे, सागवान और चीड़ कटे। ए सरे आम सरेसों काटे, बड़ आंबलियों बूझ कटे। वे आंब कटीजे आज अनेकों, धव गांगड़ियों धाड़ पड़े। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। अरे चेत मानवी चेत भायला, अब तू क्यों री नींद फिरे। आ मानव मौज घणी तू कीनी, अब थारे नी पार पड़े। आ थासूं आज धरा जो धापी, हाथ कुल्हाड़ियों देख डरे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। यूं काट मती जड़ खोद मती, आ धरा रोवती राड़ करे। ए मसखरियों मूंगी पड़ जासी, जद प्राणों री आय पड़े। ओ वायु मंडल जहर व्यापियो, कुण इणने अब साफ करे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। थे आज रूख ने माफ करो, ओ लालो यूं अरदास करे। ए दरखत है दातार धरा पर, सेवा रो अवतार धरे। मत खोद जड़ों पेड़ों री प्यारा, पेड़ ज पर उपकार करे। आ कळप काळजे धरा पुकारी, क्यों म्हारो तन नाश करे जी, क्यों म्हारो पट साफ करे। जय हिंद, जय भारत, जय संविधान।